से मादर चौदह। रेलवे के फुटपाथ पर गाड़ लेला से पैदा भइल गर्देश प्रेमी गावत अरे रे भोजपुरी में। तोबा तोबा बेटी चोत तोड़ा सबके वजह से न भोजपुरी इंडस्ट्री XXX के इंडस्ट्री बन गईल बा। क्या बात कर? सब गनवा ले जाके अपन माई बहिन के सुनावे ला की नहीं गाना के तनका डिस्क्राइब में हम सुना तानी और तोड़ा के सीधा ठेल देतानी। चलो भाई कि आधा घंटा पर चढ़े वाला सोच रे तेरे। अब ई बतिया के तू अपना घर में जाके पूछते कि तू आधा घंटा पर चढ़ला से पैदा भइल रहले कि 1 घंटा पर चढ़ला से पैदा भइल रहले। ते जैसन भोजपुरी इंडस्ट्री में होगा तारे ऐसन कि साफ कैल भी कैला मुश्किल बा। ये बड़ी अच्छी बात कही है। फुलौना दुनू धरे वाला। तू एक बात बता कि तू अपना माई बहिन से जाके पूछते कि फुलौना खाली तोड़े लगे बा कि हमरो मेहररुआ और हमर बहनियों के लगे बा कि दुनिया में और केकरो लगे बा। तू अपन माई बहिन से पूछ कि ई सब गाना जब डीजे पर बाजेला तो उ सुनेलन कि न। आ ई सब करे के तोरा की जरूरी बा? तू अपन घर के चमड़ी भी बेच के पैसा कमा सकेले। 300 से लेके 2000 5000 तक रेट बा। ऐसन भोसड़ी वाला कहाँ से पैदा ले लेता है हमको ये नहीं समझ में आता है। मतलब पूरा इंडस्ट्री के सारा टॉयलेट के टंकी बना के रख देले बा। जेकरा जे मन करता मुंह से धरा के होगता। बात तो सही। खनी सबके साथ इहे करे के पड़ी कि एकर दुआरिया पर डीजे लगा के एकर जे गाना आइल बा एकर गाना के बजवा के एकर माई बहिन के नचवा के खत्म। नहीं ना आगे और सुनी। ठलाली पर मोरे वाला। हाँ तोरा बहिन के ठलाली पर एक बार हमहू मर जैती। बैगन अब भेंट होई। अच्छा आवा तानी हम। लेकिन क्यों? कौआ लोग बताई कि ई कौन लाइन है कि आधा घंटा पर चढ़े वाला, दुन्नू खड़ा करके डाले वाला, तेने ओने छुए वाला, आधा घंटा पर दबावे वाला। ये सब कौन लाइन है? ये सब जब डीजे पर बाजी तो गांव समाज के लोग सुनी की ना? ऑर्केस्ट्रा में जब बाजी तो गांव समाज के लोग सुनी की ना? और वही में अगर एक माए बहिनिया बैठल रही तो लोग का कही? बाप रे ये तो धोती खोल रहा है। तो छोड़ा काहे से कि एकर बहिन मतारी भी ऐसने हुई तब तो ई साला आई तरह के हरकत करेला। बहिन मतारी चमड़ी बेच के कमाई तो हुई। आई तो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे एकर बाप अच्छा कंपनी के कंडोम खरीद के पहनले रही तो ऐसन नजाज औलाद पैदा ना हुई। शर्म है कुछ नहीं? कुछ शर्म आया है नहीं? थोड़ा ज्यादा ये सब साला गंदगी बा। बाकी रउआ लोग का कहवा ऐसन लोगों के बारे में कमेंट जरूर करिया। लाइक शेयर सब्सक्राइब जरूर से करिया। चोट दिए भैया जी हम।